लेला राखी राखी लेबे हो बहन जी। यो काकी प्रणाम। राखी नहीं लेबे? हां लेबै हो मोछ वाला काका हो कनी काकी के राखी किन दह न हो। अरे बउआ कनी रह न खैनी खा दिए न चुना मार के होय लेला दीदी राखी लेला रक्षा बंधन ले राखी लेला। हे यो भौजी लेला भौजी राखी लेला रक्षा बंधन ले राखी लेला। लेला बहिन राखी लेला रक्षा बंधन ले राखी लेला। भैया ई राखी के कतेक दाम? 20 टका। ई बड़का राखी के 30 टका। ई छोटका राखी के 100 टका बहन ल ले ना। भैया ई मोती वाला के 150 टका बहन। 150 टका कहां ने 50 टका में त दै छै ई राखी। ले ना बहन साल भर के त पावन छे भाई बहन के ल ले ना मिला जुला के बहन 140 टका में द दे छी। ले यो सारू हटा लगा की करबे सारू द दियो आई बहुत खुशी के दिन छिए। लेला बहिन राखी लेला रक्षा बंधन ले राखी लेला। लेला दीदी राखी लेला रक्षा बंधन ले राखी लेला। आबयो काकी सस्ते में ला लिया हमर सराखी। हे यो काकी आबयो काकी सस्ते में ला लिया हमर राखी। भाई बहन के प्यार दिए राखी भाई के कलाई में बनते बहन राखी। लेला दीदी राखी लेला प्यारी दीदी हमर राखी लेला। लेला बहन राखी लेला प्यारी बहन हमर राखी लेला। ई राखी के कतेक दाम भैया? 20 टका। ई हरियर का राखी के 30 टका। ई ललका राखी के 100 टका दीदी ल ले ना। ई बड़का राखी के 150 टका दीदी। ला हमरा बड़के राखी द दे। चम राखी चमके छे रेशम के धागा में मोती सजल छे। हाँ चम राखी चमके छे रेशम के धागा में मोती चमके छे। राखी से चंदन के खुशबू आवे छे खुशी के दिन में चेहरा चमके छे। लेला बाबा राखी लेला रक्षा बंधन ले राखी लेला। लेला दादी राखी लेला रक्षा बंधन ले राखी लेला। अरे बउआ ई राखी के कते दाम? 20 टका। ई ललका राखी के 30 टका। अरे बउआ मिला के कहना 5-6 गो राखी लेबे एकर कते दाम बउआ? 150 टका बाबा। अरे बउआ हमरा 500 टका वाला लाग। 500 टका वाला नहीं आवे है बाबा 150 टका वाला ल लिया। लेला मैया राखी लेला रक्षा बंधन ले राखी लेला। लेला दीदी राखी लेला रक्षा बंधन